और सन सवा सुनावा है कि जगह मगहिया जवा अमगह महान हिंद अदसवा किसान है कि प्यासायत माँ जुड़ा के जे जा कि खंडहर बोल रहल धीरे धीरे कि मगह के गाथा महान अबूध के बुधिया जगलई धरतिया कि नमवा पड़ल भगवान कि इहे मगह तो है आहिंद के सरताज बबुआ इहे मगह तो है आहिंद के सरताज बबुआ वो पटना गया नवादा नालंदा औरंगाबाद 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 बबुआ। अरे 7 जिला बस हिया मगह में सातों हिया महान आपने आपन गुण के गावे सुनला धर के ध्यान। हमारे जिला में सभी जिला का अलग महत्व है। हमारा भगवान भक्ति की नगरी औरंगाबाद है, गया है और नालंदा है, खुला नालंदा ओपन यूनिवर्सिटी, तो बहुत बड़ा नाम है। 7 जिला बस है मगह में सातों है महान आपने आपन गुण के गावे सुनला धर के ध्यान। एगो नया जिला बनल है हो एगो नया जिला